by Riya Studio Khagadiya। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सब कहे छै बजनिया हे गोदी लाला ना खेलाई दी हो। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सुपवा सजा के हमें अलियो तोरा घाट पर, ध्यान तो रखियो मैया हमारा है बात पर। तना सुनी सुनी रोजे रोबै छियो हम हे, सास ननदिया गोतिन करे नहीं पसंद है। सुपवा सजा के हमें अलियो तोरा घाट पर, ध्यान तो रखियो मैया हमारा है बात पर। तना सुनी सुनी रोजे रोबै छियो हम हे, सास ननदिया गोतिन करे नहीं पसंद है, करे नहीं पसंद है। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। गोदिया में दे दी हो सुंदर ललान है, खुशियों से खिल जैते घर बागान है। अरुण आशिक से भजन गबैबा, घाटबे पे बबुआ के मुरन करैबा। गोदिया में दे दी हो सुंदर ललान है, खुशियों से खिल जैते घर बागान है। अरुण आशिक से भजन गबैबा, घाटबे पे बबुआ के मुरन करैबा, मुरन करैबा। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सब कहे छै बजनिया हे गोदी लाला ना खेलाई दी हो। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। सुनो सुनो छठी मैया हे पूरा गौवा के देखाई दी हो। Recording by Riya Studio Khagadiya, Bhadash।